miss you so much. विनायका रिकॉर्डिंग स्टूडियो अलौली। हमरा नस नस में ऐसन तू तो बसल बारू हो, दिल के भीतर करे जावा में धसल बारू हो। याद जानी आवे कुछ, याद जानी आवे कुछ करे के परी, तोहा के भुला के खातिर ए जान हमके मरई के पड़ी। तोहा के भुलाबै के खातिर ए जान हमके मरई के पड़ी। सिवा नहीं कुछो छल उपाय गे, के न चल गेल ही जाना हमारा रुलाई गे। हो एक सिवा नहीं कुछो छल उपाय गे, के न चल गेल ही जाना हमारा रुलाई गे। के न चल गेल ही जाना लाश बनी चिता में, लाश बनी चिता में जरई के पड़ी। तोहा के भुलाबै के खातिर ए जान हमके मरई के पड़ी। तोहा के भुलाबै के खातिर ए जान हमके मरई के पड़ी। अभी आप सुन रहे हैं चेहरा खेरा खगड़िया से अभय देहाती एंटरटेनमेंट की शानदार प्रस्तुति। शीशा जैसन दिल राइटर आशुतोष के तोरली हे गई की कहियो तोरा कहीं के न छोड़ली। शीशा जैसन दिल पिंटू विश्वजीत के तोरली, शीशा जैसन दिल हे गई गणेश के तोरली। सुहुली पर आशुतोष के, सुहुली पर नीतीश के चढ़ाई के पड़ी। तोहा के भुलाबै के खातिर ए जान हमके मरई के पड़ी। तोहा के भुलाबै के खातिर ए जान हमके मरई के पड़ी।